असीं ॿीहर पंहिंजे साॻे प्रोग्राम सारूं ऐं सदाऊं में ऐं भट्टी साहिबु तव्हांजी हैसियत शख़्सियत ऐं तव्हांजी शुहरत जो हिकिड़ो बुनियादी सबबु तव्हांजी शाइरी आहे। असीं परवाने भट्टी साहिब खे तख़ल्लुस जे करे न पर बाक़ाइदा सिंधी ज़ुबान जो हम असरनि में हिकिड़ो अहम शाइर बि सम्झूं था। त तव्हांजे ॾात जा रंग जॾहिं हिते सभु रंग आहिनि त उन्हनि रंगनि मां बि असांखे जलवा तव्हांजा ॾेखारींदा हलो। मूंखे ख़ुशी आहे, तव्हां सुठी ॻाल्हि कई आहे, तव्हां वॾी इज़त ऐं प्यार सां मूंखे यादि कयो। ज़ाहिर आहे त इन दौर जा जेके बि शाइरी जा दौर आहिनि मुंहिंजा, उन में वक़्ती वक़्ती तब्दीलियूं बि ईंदियूं रहियूं आहिनि। 50 खां जॾहिं मूं 47 खां लिखणु शुरू कयो त उहो ख़्याल जेके हुआ या अॼु 2011 में यकीनन उन में वॾी हाणे त थोरी पुख़्तगी अचणु खपे जेका अञा न आई आहे। ऐं आउं एतिराफ़ु करियां थो त आउं उन्हनि वॾनि शाइरनि में शामिलु न आहियां, पर जो कुझु मूं लिखियो उन में कतनि जो तइदादु कुझु वधीक आहे। मूं गीत ग़ज़ल नज़्म लिखिया आहिनि, काफ़ी मूं न लिखी आहे, वाई मूं न लिखी आहे, बैत मूं न लिखिया आहिनि। हिकिड़ो ई बैत ज़िंदगी में लिखियुमि, उहो त नेसारा थी टिमंदा तुंहिंजा इहे नेण, सॼण जे इन वेण सारी राति रुआरियो। इहो हिकिड़ो ई बैत लिखियुमि। पोइ उनखां पोइ वरी पाण में हिमत कान सम्झुमि त कुझु लिखां। कथा ज़ाहिरा जी मूं सवेर अर्ज़ु कयो त वॾो तइदादु कथनि जो आहे। मुख़्तलिफ़ मौक़े महल जी मुनासिबत सां नज़्म बि लिखियुमि, ग़ज़ल बि लिखियुमि। त हिकिड़ो नज़्म तव्हांखे ॿुधायां त रेत जा महल अॾे ज़िंदगी घारण वारा, टिसटो इन नज़्म आहे जंहिंखे टेड़ू करे पाण चवंदा आहियूं। अॼुकल्ह टेड़ू लफ़्ज़ आम थी वियो आहे। रेत जा महल अॾे ज़िंदगी घारण वारा, ज़िंदगी सिर्फ़ु थधी छांव जो नालो कोन्हे, हिन में झोला ऐं लुकूं सहण जी ताक़त बि खपे। सिंध खे माउ मिठी चवंदे न थकिजण वारा, सिंधड़ी सिर्फ़ु कंहिं मुल्क जो नालो कोन्हे, हिन जे औलाद थियण लाइ त ग़ैरत बि खपे। शाह जे इश्क अंदरि पाण खे ॻारण वारा, शाह मीरासी या कलवंत जो नालो कोन्हे, हिन जे न्यापे ते हलण लाइ त हिमत बि खपे। ॿियो ग़ज़ल जी सूरत में नज़्म आहे त शहर सॼो ऊंदह में आहे, शहर सॼो सुनसान मियां, कंहिं कंहिंखे तूं यादि कंदे थियो दिलि जो नगर वीरान मियां, काल अचानक बज़्म में निकिती तुंहिंजे ॾाढाइनि जी ॻाल्हि, माठ करे विस यादि जॾहिं आया तुंहिंजा अहसान मियां, नगर नगर में तोखे ॻोल्हियुमि बस्तियूं हुयूं छा वीराना, कीन नज़र आया मूंखे किथ क़दमनि जा निशान मियां, कहिड़ी ख़बर तूं कहिड़े वक़्त में मूंसां सच ॻाल्हाईं थो, कहिड़ी ख़बर तूं कहिड़े वक़्त में मूंसां सच ॻाल्हाईं थो, ॻाल्हि ॻाल्हि ते कसम ख़ुदा जो ॻाल्हि ॻाल्हि क़ुरान मियां, ॻाल्हि ॻाल्हि ते कसम ख़ुदा जो ॻाल्हि ॻाल्हि क़ुरान मियां, शाबस ॾे परवाने खे हर दौर में सच चए थो वरना, मुल्ह कोॾियुनि जे ते विया विकिजी चङा चङा इंसान मियां। वाह वाह, चङा चङा इंसान। ज़ामिन साईं जे हेॾे ख़ूबसूरत ग़ज़ल खां पोइ ॾात ख़ुदि हिकिड़ी रोशनीअ जेका ॾिसो परवानी साहिब जी रोशनीअ जेका असां हुनजे शेरनि ऐं लफ़्ज़नि जी सूरत में ॾिठी। जेकॾहिं तव्हांखे चइजे त पंहिंजे कंहिं सुहिणे आइटम सां कंहिं सुहिणे गीत ग़ज़ल सां रोशनी पखेड़ियो त छा ॻाईंदो? ऐं तव्हांखे मौलवी अहमद मला जो कलाम ॿुधाईंदुमि। लाड़ी कलाम आहे। वाह, बिल्कुलु ॾाढो सुठो कलाम आहे तव्हांजो। जॾा कर थिया ओ जॾा कर थिया मसान्या सुपरन सी, तॾहां कर तेरे जेतिरो वेल न बिसरिया, अंदर रूहरियाम सजण ओता तू करे, हो जिए शाल जानी मन जियार जाना, हो जिए शाल जानी मन जियार जाना, कंधे के तिरारी है कंधे के तिरारी, हो भला ही बहाना
शाल जानी मंझ यार जाना कंधे केतिरा कंधे केतिरा ओ भलाई बहाना जी शाल जानी मंझ यार जाना ओ जी शाल जानी मंझ यार जाना पानी हो दुखो यल दिहानी पवन पूर पानी रुस्यो रोज से ओ करी तो बहाना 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 ये शाल जानी मंझ यार जाना ओ जी शाल जानी मंझ यार जाना कंधे केतिरा ओ भया ही बहाना जी शाल जानी मंझ यार जाना ओ जी शाल जानी मंझ यार जाना हलिया हलिया हो हलिया हबीब वो हलिया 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 हबीब कुर्ब में करीब लिखा करी थो केड़ा ओ वरिदान बीदा रिड़ी रूह रहंदा ओ वरिदान बीदा रिड़ी रूह रहंदा उभा दरत दाही ओ बधियो बाहु बाना बना बना ये शाल जानी मंझ यार जाना ओ जी शाल जानी मंझ यार जाना कंधे केतिरा है कंधे केतिरा ओ भलाई बहाना जी शाल जानी मंझ यार जाना ओ जी शाल जानी मंझ यार जाना माण्हू घुरन माल माण्हू माण्हू घुरन माल ऐं सभु ॾींहं घुरां सुपरी वो दुनिया ते दोस्त तां फिदा कयां फ़िलहाल कियस नाम निहाल अञा बसण खां परे थियूं ओ मिली जान मूंखे छॾिया ता न तोखे ओ मिली जान मूंखे छॾिया ता न तोखे अची बीठो अहमद ओ वठी आस्ताना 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 ये शाल जानी मंझ यार जाना ओ जी शाल जानी मंझ यार जाना कंधे केतिरा ओ भलाई बहाना जी शाल जानी मंझ यार जाना ओ जी शाल जानी मंझ यार जाना